अथ श्रीनामरत्नाख्यस्तोत्रम् श्रीकृष्णाय नमः। यन्नामार्को दयात् पाप ध्वान्तराशिः प्रशाम्यति विकसन्ति रदब्जानि तन्नामानि सदाश्रये आनुष्टुभमिहच्छन्द ऋषिरग्निकुमारजः सर्वशक्तिसमायुक्तो देवश्रीवल्लभात्मजः विनियोगः समस्तेष्ट सिद्ध्यर्थे विनिरूपितः श्रीविठ्ठलः कृपा सिन्धुर् भक्तवश्योऽति सुन्दरः कृष्णलीलारसाविष्टः श्रीमान् वल्लभनन्दनः दुर्दृश्यो भक्तसन्दृश्यो भक्तिगम्यो भयापः अनन्यभक्तहृदयो दीनानाथैकसंशयः राजीवलोचनो रास लीलारस महोदधिः धर्मसेतुर्भक्तिसेतुः सुखसेव्यो व्रजेश्वरः भक्तशोकापहशान्तः सर्वज्ञः सर्वकामदः रुक्मिणीरमणश्रीशो भक्तरत्नपरीक्षकः भक्तरक्षैकदक्षश्री कृष्णभक्तिप्रवर्तकः महासुरतिरस्कर्ता सर्वशास्त्रविदग्रणीः कर्मजाड्यभिदुष्णांशु भक्तनेत्र सुधाकरः महालक्ष्मीगर्भरत्नम् कृष्णवर्त्म समुद्भवः भक्तचिन्तामणिर्भक्ति कल्पद्रुमनवाङ्कुरः श्रीगोकुलकृतावासः कालिन्दीपुलिनप्रियः गोवर्धनागमरतः प्रियवृन्दावनाचलः गोवर्धनाद्रिमखकृन् महेन्द्रमदभिप्रियः कृष्णलीलैकसर्वस्वः श्रीभागवतभाववित् पितृप्रवर्तितपरमः
पथ पितृप्रवर्तितपथ प्रचार सुविचारकः व्रजेश्वर प्रीतिकर्ता ब्रजेश्वर प्रीतिकर्ता तन्निमन्त्रण भोजकः तन्निमन्त्रण भोजकः बाललीलादिसुप्रीतो बाललीलादिसुप्रीतो गोपी सम्बन्धि सत्कथः गोपी सम्बन्धि सत्कथः अतिगम्भीरतात्पर्यः अतिगम्भीरतात्पर्यः कथनीय गुणाकरः कथनीय गुणाकरः पितृवंशोदधिविधुः पितृवंशोदधिविदुः स्वानुरूपसुतप्रसूः स्वानुरूपसुतप्रसूः दिक्चक्रवर्तिर्सत्कीर्तिर् दिक्चक्रवर्ति सत्कीर्ति महोज्ज्वलचरित्रवान् महोज्ज्वलचरित्रवान् अनेकक्षितिपश्रेणी अनेकक्षितिपश्रेणी मूर्धासक्तपदाम्बुजः मूर्धासक्तपदाम्बुजः विप्रदारिद्र्यदावाग्नि विप्रदारिद्र्यावाग्नि भूर्देवाग्निप्रपूजकः देवाग्निप्रपूजकः गौब्राह्मणप्राणरक्षा गोब्राह्मणप्राणरक्षा परसत्यपरायणः परसत्यपरायणः प्रियश्रुतिपथः शश्वन् प्रियश्रुतिपथः शश्वन् महामखकरः प्रभुः महामखकरः प्रभुः कृष्णानुग्रहसंलभ्यो कृष्णानुग्रहसंलभ्यो महापतितपावनः महापतितपावनः अनेकमार्गसङ्क्लिष्टः अनेकमार्गसंश्लिष्टः जीवस्वास्थ्यप्रदो महान् जीवस्वास्थ्यप्रदो महान् नानाभ्रमनिराकर्ता नानाब्रह्मनिराकर्ता भक्ताज्ञानविदुत्तमः भक्ताज्ञानविदुत्तमः महापुरुषसत्ख्यातिर् महापुरुषसत्यातिर् महापुरुषविग्रहः महापुरुषविग्रहः दर्शनीयतमो वाग्मी दर्शनीयतमो वाग्मी मायावादनिरासकृत् मायावादनिरासकृत् सदा प्रसन्नवदनो सदा प्रसन्नवदनो मुग्धस्मितमुखाम्बुजः मुखस्मितमहाभुजः प्रेमार्द्रदृग्विशालाक्षः प्रेमार्द्रविशालाक्षः क्षितिमण्डलमण्डनः क्षितिमण्डलमण्डलः त्रिजगद्व्यापि सत्कीर्तिर् त्रिजगद्व्यापि सत्कीर्ति धवलीकृतमेचकः धवलीकृतमेचकः वाक्सुधाकृष्टभक्तान्तः वाक्सुधाकृष्टभक्तान्तः करणशत्रुतापनः करणशत्रुतापनः भक्तसम्प्रार्थितकरो भक्तसम्प्रार्थितकरो दासदासीप्सितप्रदः दासदासीप्सितप्रदः अचिन्त्यमहिमामेयो अचिन्त्यमहिमामेयो विस्मयास्पदविग्रहः विस्मयास्पदविग्रहः भक्तक्लेशासहः सर्व भक्तक्लेशासः सर्व सहो भक्तकृते वशः सहो भक्तक्लेशः आचार्यरत्नं सर्वानु आचार्यरत्नं सर्वानु ग्रहकृन्मन्त्रवित्तमः ग्रहकृन्मन्त्रवित्तमः सर्वस्वदानकुशलो सर्वसुरानुशलो गीतसङ्गीतसागरः गीतसङ्गीतसागरः गोवर्धनाचलसखो गोवर्धनाचलसखो गोपिकाप्रियः गोपिकाप्रियः चिन्तितज्ञो महाबुद्धिर् चिन्तितज्ञो महाबुद्धिर् जगद्वन्द्यपदाम्बुजः जगद्वन्द्यपदाम्बुजः जगदाश्चर्यरसकृत्
जगदाश्चर्यरसतु सदा कृष्णकथाप्रियः सदा कृष्णकथा प्रियः सुखोदर्ककृतिः सुखोदर्ककृतिः सर्व सन्देहच्छेददक्षिणः सर्वे दक्षिणः स्वपक्षरक्षणे दक्षः स्वपक्षरक्षणे दक्षः प्रतिपक्षक्षयङ्करः प्रतिपक्षशयनकरः गोपिकाविरहाविष्टः गोपिकाविरहाविष्टः कृष्णात्मा स्वसमर्पकः कृष्णात्मा स्वसमर्पकः निवेदि भक्तसर्वस्वः निवेदि भक्तसर्वस्वः शरणाध्वप्रदर्शकः शरणाध्वप्रदर्शकः श्रीकृष्णानुगृहीतैक श्रीकृष्णानुगृहीतैक प्रार्थनीयपदाम्बुजः प्रार्थनीयपदाम्बुजः इमानि रामरत्नानि इमानि नामरत्नानि श्रीविठ्ठलपदाम्बुजम् श्रीविठ्ठलपदाम्बुजम् ध्यात्वा तदेकशरणो ध्यात्वा तदेकशरणो यः पठेत् स हरिं लभेत् यः पठेत् स हरिं लभेत् यद्यन्मनस्यभिध्यायेत् यद्यन्मनस्य विद्याये तत्तदाप्नोति संशयम् तत्तदाप्नोत्यसंशयम् नामरत्नाभिदमिदम् नामरत्नाभिदमिदम् स्तोत्रं यः प्रपठेत् सुधीः स्तोत्रं यः प्रपठेत् सुधीः त्वदीयं तं गृहाणाशु त्वदीयन्तं गृहाणाशु प्रार्थ्यमेतन्मम प्रभो प्रार्थ्यमेतन्मम प्रभो श्रीविठ्ठलपदाम्भोज श्रीविठ्ठलपदाम्भोज मकरन्दजुषोनिशम् मकरन्दजुषोनिशम् इयं श्रीरघुनाथस्य इयं श्रीरघुनाथस्य कृतिर्विजयतेतराम् कृतिर्विजयतेतराम् इति श्रीरघुनाथजित् इति श्रीरघुनाथस्य विरचितम् विरचितम् नामरत्नाख्यस्तोत्रम् नामरत्नाख्यस्तोत्रम् सम्पूर्णम् अथ नामरत्नाख्य नामरत्नाख्य स्तोत्रस्य स्तोत्रस्य नामावली नामावली श्रीविठ्ठलाय नमः श्रीविठ्ठलाय नमः कृपासिन्धवे नमः कृपासिन्धवे नमः भक्तवश्याय नमः भक्तवश्याय नमः अतिसुन्दराय नमः अतिसुन्दराय नमः कृष्णलीलारसाविष्टाय नमः कृष्णलीलारसाविष्टाय नमः श्रीमते रमनमः श्रीमते नमः वल्लभनन्दाय नमः वल्लभनन्दाय नमः दुर्दृश्याय नमः दुर्दृश्याय नमः भक्तसन्दृश्याय नमः भक्तसन्दृश्याय नमः भक्तिगम्याय नमः भक्तिगम्याय नमः भयापहाय नमः भयापहाय नमः अनन्यभक्तहृदयाय नमः अनन्यभक्तहृदयाय नमः दीनानाथैकसंशयाय नमः दीनानाथैकसंशयाय नमः राजीवलोचनाय नमः राजीवलोचनाय नमः रासलीलारसमहोदधये नमः रासलीलारसमहोदधये नमः धर्मसेतवे नमः धर्मसेतवे नमः भक्तिसेतवे नमः भक्तिसेतवे नमः सुखसेव्याय नमः सुखसेव्याय नमः व्रजेश्वराय नमः ब्रजेश्वराय नमः भक्तशोकापहाय नमः भक्तशोकापहाय नमः शान्ताय नमः शान्ताय नमः सर्वज्ञाय नमः सर्वज्ञाय नमः सर्वकामदाय नमः सर्वकामदाय नमः रुक्मिणीरमणाय नमः रुक्मिणीरमणाय नमः श्रीशाय नमः ईशाय नमः
भक्तरत्नपरीक्षकाय नमः भक्तरत्नपरीक्षकाय नमः भक्तरक्षैकलक्षाय नमः भक्तरक्षैकलक्षाय नमः श्रीकृष्णभक्तिप्रवर्तकाय नमः श्रीकृष्णभक्तिप्रवर्तकाय नमः महासुरतिरस्कर्त्रे नमः महासुरतिरस्कर्त्रे नमः सर्वशास्त्रविदग्रण्ये नमः सर्वशास्त्रविदग्रणे नमः दुष्णांशवे नमः कर्मजाड्यविदुष्णांशवे नमः भक्तनेत्रसुधाकराय नमः भक्तनेत्रसुधाकराय नमः महालक्ष्मीगर्भरत्नाय नमः महालक्ष्मीगर्भरत्नाय नमः श्रीकृष्णवर्त्मसमुद्भवाय नमः श्रीकृष्णवर्त्मसमुद्भवाय नमः भक्तचिन्तामण्मणये नमः भक्तचिन्तामणे नमः भक्तिकल्पद्रुमनवाङ्कुराय नमः भक्तिकल्पद्रुमनवाङ्कुराय नमः श्रीगोकुलकृतावासाय नमः श्रीगोकुलवृन्दावासाय नमः कालिन्दीपुलिनप्रियाय नमः कालिन्दीपुलिनप्रियाय नमः गोवर्धनागमरताय नमः गोवर्धनागमनकाय नमः प्रियवृन्दावनाचलाय नमः प्रियवृन्दावनाचलाय नमः गोवर्धनाद्रिमखकृते नमः गोवर्धनाद्रिमखकृते नमः प्रियवृन्दावनचलाय नमः प्रियवृन्दावनचलाय नमः गोवर्धनाद्रिमखकृते नमः गोवर्धनाद्रिमखकृते नमः महेन्द्रमदभिप्रियाय नमः महेन्द्रमदभिप्रियाय नमः कृष्णलीलैकसर्वस्याय नमः कृष्णलीलैकसर्वस्याय नमः श्रीभागवतभावविदे नमः श्रीभागवतभावविदे नमः पितृप्रवर्तितपथप्रचारसुविचारकाय नमः पितृप्रवर्तितपथप्रचारसुविचारकाय नमः व्रजेश्वरप्रीतिकर्त्रे नमः ब्रजेश्वरप्रीतिकर्त्रे नमः तन्निमन्त्रणभोजकाय नमः तन्निमन्त्रणभोजकाय नमः बाललीलादिसुप्रीताय नमः बाललीलादिसुप्रीताय नमः गोपीसम्बन्धिसत्कथाय नमः गोपीसम्बन्धिसत्कथाय नमः अतिगम्भीरतात्पर्याय नमः अतिगम्भीरतात्पर्याय नमः कथनीयगुणाकराय नमः कथनीयगुणाकराय नमः विधवे नमः पितृवंशोदधिविधवे नमः स्वानुरूपसुतप्रसवे नमः स्वानुरूपसुतप्रसवे नमः दिक्चक्रवर्तिसत्कीर्तये नमः निचक्रवर्तिसत्कीर्तये नमः महोज्ज्वलचरित्रवते नमः महोज्ज्वलचरित्रवते नमः अनेकक्षितिपश्रेणीमूर्धासक्तपदाम्बुजाय नमः अनेकक्षितिपश्रेणीभूतासक्तपदाम्बुजाय नमः विप्रदारिद्र्यदावाग्नये नमः विप्रदारिद्र्यदावाग्नये नमः भूदेवाग्निप्रपूजकाय नमः भूदेवाग्निप्रपूजकाय नमः गोब्राह्मणप्राणरक्षापराय नमः गोब्राह्मणप्राणरक्षापराय नमः सत्यपरायणाय नमः सत्यपरायणाय नमः प्रियश्रुतिपथाय नमः यशस्पदाय नमः शश्वन्महामखकराय नमः शश्वन्महामकराय नमः
प्रभवे नमः प्रभवे नमः कृष्णानुग्रहसंलभ्याय नमः कृष्णानुग्रहसंलभ्याय नमः महापतितपावनाय नमः महापतितपावनाय नमः अनेकमार्गसङ्क्लिष्टजीव स्वास्थ्यप्रदाय नमः अनेकमार्गसङ्क्लिष्टजीवस्वास्थ्यप्रदाय नमः महते महते नमः महते नमः महते नमः नानाभ्रमनिरासकृत्रे नमः नानाभ्रमनिरासकृते नमः भक्ताज्ञानविदुत्तमाय नमः भक्ताज्ञानविदुत्तमाय नमः महापुरुषसत्ख्यातये नमः महापुरुषसत्ख्यातये नमः महापुरुषविग्रहाय नमः महापुरुषविग्रहाय नमः दर्शनीयतमाय नमः दर्शनीयतमाय नमः वाग्मिने नमः वाग्मिने नमः मायावादनिरासकृते नमः मायावादनिरासकृते नमः सदा प्रसन्नवदनाय नमः सदा प्रसन्नवदनाय नमः मुग्धस्मितां मुखाम्बुजाय नमः मुग्धस्मितमुखाम्बुजाय नमः प्रेमार्द्र द्रग्विशालाक्षाय नमः प्रेमार्द्रदृग्विशालाक्षाय नमः क्षितिमण्डलमण्डनाय नमः क्षितिमण्डलमण्डनाय नमः त्रिजगद्व्यापि सत्कीर्तिर्धवलीकृतमेचकाय नमः जगद्व्यापि सत्कीर्तिधवलीकृतमेचकाय नमः वाक्सुधाकृष्टभक्तान्तःकरणाय नमः वाक्सुधाकृष्टभक्तान्तःकरणाय नमः शत्रुतापाय नमः शत्रुतापाय नमः भक्तसम्प्रार्थितकराय नमः भक्तसम्प्रार्थितकराय नमः दासदासीप्सितप्रदाय नमः दासदासीप्सितप्रदाय नमः अचिन्त्यमहिमामेयाय नमः चिन्त्यमहिमाय नमः विस्मयास्पदविग्रहाय नमः विस्मयास्पदविग्रहाय नमः भक्तक्लेशासहाय नमः भक्तक्लेशासहाय नमः भक्तकृते वश्याय नमः भक्तकृते वश्याय नमः आचार्यरत्नाय नमः आचार्यरत्नाय नमः सर्वानुग्रहकृन्मन्त्रवित्तमाय नमः सर्वानुग्रहकृन्मन्त्रवित्तमाय नमः सर्वस्वदानकुशलाय नमः सर्वस्वदानकुशलाय नमः गीतसङ्गीतसागराय नमः गीतसङ्गीतसागराय नमः गोवर्धनाचलसखाय नमः गोवर्धनाचलसखाय नमः गोपगोपिकाप्रियाय नमः गोपगोपिकाप्रियाय नमः चिन्तितज्ञाय नमः चिन्तितज्ञाय नमः महाबुद्धये नमः महाबुद्धये नमः जगद्वन्द्यपदाम्बुजाय नमः जगद्वन्द्यपदाम्बुजाय नमः जगदाश्चर्यकृतरसकृते नमः जगदाश्चर्यरसकृते नमः सदा कृष्णकथाप्रियाय नमः सदा कृष्णकथाप्रियाय नमः सुखोदर्ककृतये नमः सुखोदर्ककृतये नमः सर्वसन्देहच्छेददक्षिणाय नमः सर्वसन्देहच्छेददक्षाय नमः स्वपक्षरक्षणे दक्षाय नमः स्वपक्षरक्षणे दक्षाय नमः प्रतिपक्षक्षयङ्कराय नमः प्रतिपक्षक्षयङ्कराय नमः गोपिकाविरहाविष्टाय नमः गोपिकाविरहाविष्टाय नमः कृष्णात्मने नमः कृष्णात्मने नमः स्वसमर्पकाय नमः स्वसमर्पकाय नमः विनिवेदनाय
श्रीनिवेदि भक्तसर्वस्वाय नमः श्रीनिवेदि भक्तसर्वस्वाय नमः सर्वस्याय नमः सर्वस्याय नमः शरणाध्वप्रदर्शकाय नमः शरणाध्वप्रदर्शनाय नमः श्रीकृष्णानुगृहीतैक प्रार्थनीय पदाम्बुजाय नमः श्रीकृष्णानुगृहीतैक प्रार्थनीय पदाम्बुजाय नमः इति श्री रघुनाथविरचितं रघुनाथ विरचितं नामरत्नाख्य स्तोत्रस्य नामावली परिसमाप्ता। બીજું નામ લેતો